ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। हरिः ॐ इमं मे वरुणश्रुधे हवमद्या च मृडाय वामवस्युराचके तत्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते जजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे हवोद्युरुषग्गु समान आयुः प्रमुखिः त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो ज्येष्ठो वह्नितमः शोषुचानो विश्वाद्वेखाकुसि प्रमुग्ध्यस्मत सत्वन्नो अग्ने वमो भवोतीने दिष्ठो अस्या उखसो व्यष्टौ अवलक्ष्मणो वरुणगोरराणो देहि मृडीकग्गो सुभवो न एधि महेमोकुमातरग्गो सुव्रतानामृतस्य पत्नीमवसे हुवेम तु विक्षत्रामजरन्ति मुरु चेग्गो सुशर्माणमदितिग्गो सुप्रणीतिं सुत्रामाणं रेथिविन्द्यामने हसग्गो सुशर्माणमदितिग्गो सुप्रणीतिं दैविन्नावग्गुस्वरित्रामनागसमस्रवन्ति मारुहे मास्वस्तये सुनावमारुहे यमस्रवन्ति मनागसम् शतारित्राग्गुस्वस्तये आनो मित्रावरुणा घृतैर्गव्योतिमुक्षतम् मध्वारजाग्गुसे सुक्रतु प्रवाहवासि श्रेतं जीवसेन आनो गव्योतिमुक्षतं घृतेन आमाजने श्रवयतञ्जुवानाश्रुतं मे मित्रावरुणा हवेम शन्नो भवन्तुब्बाजिनो हवेखु देवतात मितद्रवाः स्वर्गाः जम्बयन्तो हेन्द्रेकग्गु रक्षाग्गु शेषनेम्यस्मद्यो यवन्तमीवाः वाजे वाजेव तब्बाजिनो नो दने कुव्यप्रा अमृता ऋतज्ञाः अस्य मध्वाः पिबधमादयध्वन्त्रत्ताज तपथिभिर्देवयानैः समिद्धो अग्निः समिदासो समिद्धो वरेण्यः गायत्री छन्द इन्द्रियन्त्यभिर्गौर्वयो दधुः तनो न पाच्छुचिव्रतस्तनूपाश्च सरस्वती उष्णीहाच्छन्द इन्द्रियन्दित्यवाड्गौर्वयो दधुः इडाभिरग्निरेड्यः सोमो देवो अमर्त्यः अनुष्टुप्छन्द इन्द्रियं पञ्चाभिर्गौर्वयो दधुः सुबर्हिरग्निः पूखण्वान्नतस्तिर्नबर्हिरमर्त्यः बृहति छन्द इन्द्रियं त्रिवत्सो गौर्वयो दधुः दूरो देवीर्दिशो महिर्ब्रह्मा देवो बृहस्पतिः वन्दिश्चन्द इहेन्द्रियं दुर्जवाड्गौर्वयो दधुः उखे जभ्ये सुपेशसा विश्वे देवा अमर्त्याः त्रिष्टुप्छन्द इहेन्द्रियं वष्टवाड्गौर्वयो दधुः
दैव्या होताराभिगजेन्द्रेण स युजा जगतिच्छन्द इन्द्रियमनर्वान् गौर्भयो दधुः तिस्र एडा सरस्वती भारती मरुतो विशाः विराट्छन्द इहेन्द्रियन्धेनुर्गौर्नभयो दधुः त्वष्टा तु रेपो अद्भुत इन्द्राग्नि पुष्टिवर्धना द्विपदाच्छन्द इन्द्रियमुक्षा गौर्नभयो दधुः शमिदानो वनस्पतिः सविता प्रसुवन् भगम् ककुच्छन्द इन्द्रियं वशाब्दे हद्वयो दधुः स्वाहा यज्ञं वरुणः सुक्षतरो भेखजङ्करत अतिच्छन्दा इन्द्रियं बृहद्रेखभो गौर्भयो दधुः वसन्तेन ऋतुना देवा वसवस्त्रिवृतास्तुताः रथान्तरेण तेजसा हविरिन्द्रेभ्यो दधुः ग्रीक्ष्मेण ऋतुना देवार्द्राः पञ्चदशे स्तुताः बृहता जशसा बलग्गु हविरिन्द्रेभ्यो दधुः वरेखाभिर्ऋतुना दित्यास्तो मे सप्तदशे स्तुताः वैरूपेण द्विषौजसा हविरिन्द्रेभ्यो दधुः शारदेन ऋतुना देवा एकविग्गु शरेभवस्तुताः वैराजेन श्रिया श्रियग्गु हविरिन्द्रेभ्यो दधुः हेमन्तेन ऋतुना देवास्त्रीणवे मरुदस्तुताः बलेन शक्वरीः सहो हविरिन्द्रेभ्यो दधुः शैशिरेण ऋतुना देवास्त्रयस्त्रिगुषेमृतास्तुताः सत्येन रेवतीः क्षत्रगु हविरिन्द्रेभ्यो दधुः होता दक्षत्समिधाग्निमीडस्पदेष्विनेन्द्रगु सरस्वती मजो धूम्रो नभो धूमैः कुवलैर्भेखजं मधुषक्पैर्न तेज इन्द्रियं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्द्वाज्यस्य होतर्जज होता लक्षतनो न वात्सरस्वती मविर्मेको न वेखजं वता मधुमता वरन्नश्विनेन्द्राय वीर्जं वदरै रूपवाकाभिर्वेखजन्तोक्मभिः पयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता लक्षन्नराशग्गु सन्ननग्नाहुं वतिग्गु सूरयाभेखजं मेखः सरस्वती भेखग्रथो न चन्द्र्यश्विनोर्पपा इन्द्रस्य वीर्जं वदरैरुपवाका निर्वेखजन्तोक्मभिः पयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्द्वाज्यस्य होतर्जज होता लक्षदिडेडित आजुह्वानः सरस्वतीमिन्द्रं बलेन वर्धयन् ऋखभिः न गवेन्द्रियमश्विनेन्द्रायभिः खजञ्जवैः कर्कन्दुभिर्मधुला जैर्नमासरं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज
होता दक्षत्वरेहिरुर्नम्रदा बेखङ्ना सत्य बेखजाश्विनाश्वासेषु मति बेखब्धेनुः सरस्वती बेखब्दुह इन्द्राय बेखजम्बयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षत्तुरो दिशः कवक्षो न व्यचस्वति रश्मिभ्यान्नदुरो दिश इन्द्रो न रोदसी दुहे दुहे धेनुः सरस्वत्यश्विनेन्द्राय बेखजग्गुः शुक्रन्न ज्योतिरिन्द्रियं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षत्सुपेशसोखे नक्तन्दिवाश्विना समञ्जाते सरस्वत्यात्विकीमिन्द्रेण बेखजग्गुश्चेनो नरजसारेदाश्रिया नमः शरं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षदैव्या होतार विखजाश्विनेन्द्रन्न जाग्रेविदिव नक्तन्न बेखजैः शुखग्गो सरस्वती विभक्षीसेन दुह इन्द्रियं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षत्तिस्रो देवीर्न बेखजन्त्रयस्त्रिदातवोपसो रूपमिन्द्रे हिरण्ययमश्विनेडानभारतिब्बाच सरस्वती मह इन्द्राय दुह इन्द्रियं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षत्सुरेतसंरेखभन्नर्जापसन्तुष्टा रवीन्द्रमश्विना विखजन्न सरस्वती मोजो न ज्योतिरिन्द्रियं वृको नरवसो विखव्यशः सूरया बेखजग्श्रिया नमः शरं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षद्वनस्पतिर्गो शमितारग्गो शतक्रतुम्बे मन्नमन्यग्गो राजानं व्याघ्रन्नमसाश्विना वामग्गो सरस्वती भिखगीन्द्राय दुह इन्द्रियं वयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षदग्निग्स्वाहाज्यस्य स्तोका नाग्स्वाहा मेधसाम्रेखस्वाहाच्छागमश्विभ्याग्स्वाहा मेघग्गो सरस्वत्यै स्वाहा रेखभमिन्द्राय सिग्गु हाय सहस इन्द्रियग्स्वाहाग्निन्नभे खजग्स्वाहा सोममिन्द्रियग्स्वाहेन्द्रग्गो सुत्रामाणग्गो सवितारं वरुणं विखजाम्पतिग्स्वाहा वनस्पतिं प्रियं पाथो नभे खजग्स्वाहा देवा आज्यपाजुखा नो अग्निर्भे खजम्बयः सोमः परिश्रुता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्यः तर्जज होता दक्षदश्विनोच्छागस्य वपाय मेधसो जुखेताग्गुहविरेहो तर्जज होता दक्षत्सरस्वतीं मेघस्य वपाय मेधसो जुखताग्गुहविरेहो तर्जज होता दक्षदेन्द्रमेकवस्य वपाय मेधसो जुखताग्गुहविरेहो तर्जज होता दक्षदश्विनौ सरस्वतीमिन्द्रग्गो सुत्रामाणमिमे सोमाः सुरामाणश्चागैर्नमेखैर्ऋखवैः
मदामासरेण परिकृताः शुक्राः वयस्वन्तो मृताः प्रस्थितावो मधुश्च्युतस्तानश्वेन सरस्वतीन्द्रः सुत्रामावृत्रः जुखन्ताग्गो सौम्यं मधु पिबन्तु मदन्तु व्यन्तुः तर्जजो होता दक्षदश्विनोच्छागस्य हविख आत्त मध्यमध्यतो मेदोद्धृतं पुराद्वेकोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रेभोगस्तान्नूनङ्घासे अज्राणां च वस प्रथमः नाग्गोसो मच्छराणाग्गो शतरुद्रियाण मग्निक्वात्तानां पीवो पवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामत उत्साततुङ्ग दङ्गानां करत एवाश्विन जुखेताग्गुहविर्होतर्जज होता दक्षत् सरस्वतीं मेघस्य हविख आवयदत्यमध्यतो मेदोद्धृतं पुराद्वेकोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रेभोगसन्नूनङ्घासे अज्राणां च वस प्रथमः नाग्गोसो मच्छराणाग्गो शतरुद्रियाण मग्निक्वात्तानां देवो पवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामत उत्सादतुङ्ग दङ्गादवत्तानां गरदेवग्गो सरस्वती जुखताग्गुहविर्होतर्जज होता दक्षदेन्द्रमेकवस्य हविख आवयदत्यमध्यतो मेदोद्धृतं पुराद्वेकोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रेभोगसन्नूनङ्घासे अश्राणां च वस प्रथमः नाग्गोसो मच्छराणाग्गो शतरुद्रियाण मग्निक्वात्तानां वीवो पवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामत उत्सादतुङ्ग दङ्गादवत्तानां करदेवमिन्द्रो जुखताग्गुहविर्हो तर्जज होता यक्षद्वनस्पतिमभिः पिष्टतमयारभिष्ठय रशनयाधित यत्राश्विनोश्चागस्य हविखः प्रियादाम निजत्र सरस्वत्या मेघस्य हविखः प्रियाधाम निजत्रेन्द्रस्य रेखगस्य हविखः प्रियादाम निजत्राग्नेः प्रियादाम निजत्र सोमस्य प्रियादाम निजत्रेन्द्रस्य सुत्राम्नः प्रियादाम निजत्र सवितुः प्रियादाम निजत्र वरुणस्य प्रियादाम निजत्र वनस्पतेः प्रिया पाठाग्गुसे जत्र देवान माज्यवानां प्रियादाम निजत्राग्नेर्होतुः प्रियादाम निजत्रैतान् प्रस्तुत्येवो वस्तुत्येवो पावस्रक्षद्रभीयस इव पृथ्वी करदेवं देवो वनस्पतिर्जुखताग्गुहविर्हो तर्जज होता दक्षादग्निग्स्पृष्टग्रेतमयाडग्निरश्विनोश्चागस्य हविखः प्रियाधामान्ययाट् सरस्वत्या मेघस्य हविखः प्रियाधामान्ययाडिन्द्रस्य रेखवस्य हविखः प्रियाधामान्ययाडग्नेः प्रियाधामान्ययाट् सोमस्य प्रिया दामान्ययाडिन्द्रस्य सुत्राम्नः प्रिया दामान्ययाट् सवितुः प्रिया दामान्ययाट् वरुणस्य प्रिया दामान्ययाट् वनस्पतेः प्रिया पाठाग्गुस्य याट् देवान् माज्यवानां प्रियादाम निजक्षदग्नेर्होतुः प्रियादाम निजक्षस्वं महिमानमायजतामेज्या इखः कृणोतु सो अध्वर जातवेदा जुखताग्गुहविर्हो तर्जज
देवं वरेः सरस्वती सुदेवमिन्द्रे अश्विना तेजो न चक्षुरक्ष्योर्वरेः ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवीर्द्वारो अश्विना विकजेन्द्रे सरस्वती प्राणान्नव्यर्जन्नसिद्वारो ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवी उखासा अश्विना सुत्रामेन्द्रे सरस्वती बलन्नवाचमास्य उखाभ्यां ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवी जोष्ट्रे सरस्वत्यश्विनेन्द्रमवर्धयन् श्रोत्रन्न कर्णयोर्जशो जोष्ट्रेभ्यां ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवी ऊर्जाहुति दुघे सुदुघेन्द्रे सरस्वत्यश्विना विखजावतः शुक्रन्न ज्योतिस्तनयोराहुते दत्त इन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवादेवानां विखजा होताराविन्द्रमश्विना वकट्कारैः सरस्वती त्विखिन्नहृदये मतिग्गु होतृभ्यां ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवीस्तिस्रस्तिस्रो देवीरश्विनेना सरस्वती शोखन्न मध्येनाभ्यामिन्द्राय ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देव इन्द्रो नराशग्गो शस्त्रेवरोथः सरस्वत्याश्विभ्यामीयते रथः रेतो न रूपममृतं जनित्रमिन्द्र यत्वष्टा दददिन्द्रियाणि वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवो देवैर्वनस्पतिर्हिरण्यपर्णो अश्विभ्याद्भो सरस्वत्या सुपिप्पल इन्द्राय पच्यते मधु ओजो न ज्योतिर्रेखभो न वामं वनस्पतिर्नो दददिन्द्रियाणि वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवं वरेर्वारितेनामध्वरेस्तिर्नमश्विभ्यः मूर्णं रदाः सरस्वत्यास्यो नमिन्द्रते सदः ईशायै मन्यग्गो राजानं वरेहिख ददुरिन्द्रियं वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज देवो अग्नेः स्विष्टवृद्देवान्यक्षद्यथा यथग्गु होतारावेन्द्रमश्विना वाचावाचग्गु सरस्वती मग्निग्गो सोमग्गु स्विष्टवृत्स्विष्ट इन्द्रः सुत्रामा सविता वरुणोऽभिकविष्टो देवो वनस्पतिः स्विष्ट देवा आज्यपाः स्विष्टो अग्निरग्निना होता होत्रे स्विष्टवृद्यशो न दददिन्द्रियमूर्जं पचेदिग्स्वधां वसुवने वसुधे यस्य व्यन्तो जज अग्निमद्यहोतारममृणीतायञ्जमानः पचन् भक्तिः पचन् पुरोडाशान् बध्नान्नश्विभ्यां च भग्गो सरस्वत्यै मेघमिन्द्राय रेखभग्गो सुन्वन्नश्विभ्याग्गो सरस्वत्या सरस्वत्या इन्द्राय सुत्राम्ने सुरा सोमान् सुकुस्था अद्य देवो वनस्पतिरभवदश्विभ्यां चागे न सरस्वत्यै मेघेणेन्द्राय रेखभेणाक्षौस्तान्मे दुस्ताः प्रतिपचताग्निभिखता विवृदन्तपुरोड शैरपुरश्विना सरस्वत्या सरस्वतीन्द्रः सुत्रामासुरा सोमास्त्वा मध्य रेख आरेखेय रेखेणान्नपादवृणि तायं जजमानो
वार्जा यक्षत इति ताज देवा देवदानान्यदस्तान्यस्मा आचशास्व च गुरस्वेखितश्च होतरसि भद्रवाच्य यप्रेखितो मानुखः सूक्तवाकाय सूक्ता ब्रूहि हरि ओम तेजोसि